आ ना राजू, बैठ। बाबूजी, पूजा करे के समय आ गया है। तो वही तो बात है बेटा, सब दमाद मन, तीनों झन मन आही, दोनों झन मन, तो सब व्यवस्था करे पड़ही। हाँ बाबूजी, करे से लगही। अउ ओला बता देबे, काम करत हे जेन, हाँ। कमिया हमर यहाँ, हाँ। ओला बने समझा देबे, चाय नाश्ता के बने व्यवस्था करी, काखर कि मोर इज्जत के सवाल हे। हाँ बाबूजी। हाँ, बाकी तो सब चीज ला तैं जानत हस। हाँ बाबूजी। ले ले, ठीक है, चल जा, चल अपन काम ला देख। हाँ। अतका दूर ले तोर गाँव में बस घलो नहीं चला वो। तो नहीं चला त का होगे, बने तो हवय। पूरा पसीना आ गया साले ला। चल, बने। ले, बैठ। कहू रे। अउ बाबूजी, सब बने बने? सब बने बने हे, तुम्हर मन के दया मया हवय, हमर बाबूजी ला काय होही? तुमन हमेशा मोर चिंता ला करत हो कि बाबूजी बुजुर्ग, अतका बुजुर्ग नो हों मैं, मजबूत हों तुम्हर हिसाब ले। अउ एखर मैं ससुर हों बड़े दमाद के भाई, बड़े दमाद तो कतका मोर चरित्रवान हे। अतेक शादी हो गए एखर, लेकिन देखे कतेक शादी होके तोर साल हो गए? 4 साल से ऊपर हो गए। 4 साल हो गए। 4 साल हो गए? हाँ। लेकिन अतको चिटिक कन में एखर कोनो ले बुराई नहीं सुने हों, अतका बढ़िया लइका। बहुत। तो तुहरे पसंद करे ताय बाबूजी। हाँ, तो हमर पसंद तो अच्छा रहिबे करही ना। हाँ, एक आध जगह बहुत धोखा खाए हों, लेकिन मैं बतावों नहीं सबके सामने। हाँ। ठीक। तो ब्याह वासी हो गया बाबू? हाँ, हो गया सब। अउ खाना पीना खा के जाबे? हाँ। है नहीं? हाँ, बिल्कुल, बढ़िया लगत हे। हमर कतका मोर परिवार देख बने हवय कि दू दू तीन तीन झन मोर नोनी हवय, दमाद हवय, एखर ले ज्यादा हमला का चाही? बता ना भाई। चल बढ़िया, बहुत बढ़िया, तुम दोनों झन ला बहुत आशीर्वाद हे। आ ना बेटा रीता। जी बाबूजी। जीजा जी बर, दीदी बर, ला ना पानी आनी भाई। हाँ, हाँ, हाँ। नाश्ता पानी व्यवस्था करो। सब बने बने जीजा जी? हाँ, सब बढ़िया हो। कैसे हो दीदी? बने हो बहिनी। हाँ, तैं बने हस? याद करथस। ए, ले ना, आ ना, बैठ ना, नहीं तो अरे, पास में आ, तैं कैसे करत हस? ले जीजा दीदी कतका पढ़े हस? बात कर। ए दही 12वीं पढ़त। बने में पढ़ाबे, कुछ नौकरी पा जाही। हाँ, हाँ, नर्स बनही त हम एकर बनवाबो। आंगनबाड़ी में अगर ये हा कार्यकर्ता करही, सुपरवाइजर करही, जो नौकरी ला टीचर, वैसे मोर मन तो ये हवय कि जैसे ग्रेजुएट हो जाही, तब मैं एला शिक्षा कर्मी की नौकरी, टीचर की नौकरी ला दिवाहूँ। वो सब ले सुघर हे, बने हे अउ बहुत बढ़िया हे। टीचर बनही मोर बेटी। कैसे? तोर मन हवय कि नहीं? जी बाबू। बाद में नहीं झन करबे। हाँ, नहीं। जा ना जीजा मन ले जा। हाँ, चला, चला। चल, बोला, चल, चल। अरे आओ, आओ, आओ। खुश रहो। प्रणाम पापा। खुश रह, बैठ। बढ़िया लगत हे। कतका मैं भाग्यशाली हूँ कि देख मोर दू ठन दमाद, दू ठन बेटी, मोर लइका, मोर छोटी बेटी, तोर साली ला खूब पढ़ाऊँ मैं। अच्छा, ठीक ना बाबू, अच्छी घर में देहा ओला। हाँ, हाँ, बढ़िया घर में। अउ बड़े ह मोला कहि के गए हे कि बाबूजी पढ़ा लिखा के नौकरी करा। बेटा रीता, आ ना। जी। आ ना, जीजा बर चाय पानी ला। पानी पी। हाँ। कैसे जीजा? और सब बढ़िया? सब दीदी बढ़िया। अरे बहुत बाढ़ गे जी, छोटे रहे जो, कब के देख रहे हैं? हाँ, ये बहुत छोटे थे तब देखे थे। बाढ़ गया। पढ़ाई करत हे? हाँ, हाँ। हाँ, चल ठीक है। ठीक बाबू, अच्छा पढ़ाओ एला, अउ अच्छी घर में देहा। पढ़ाओ, पढ़ाओ। हाँ, ठीक है। देखत हो, सब चीज, हर चीज में मोर नजर हे। पढ़ाओ, खूब पढ़ाओ। ठीक नहीं बोले। तैं चिंता झन कर। जा, जीजा मन ला अंदर खाए पिए बर ले जा। चल दीदी। ओकर बाद फिर तैं मोर पास आ। आ न रीता, सब चीज ला मैं देखत हूँ अउ तहू ला कुछ समझा दऊँ। चल एती आ। का हो गे गा? देख, तैं अतेक बटबटाए झन कर। पढ़ाई लिखाई बात अलग हे, मगर मैं तोला बिहाय बर महू ला तो चिंता हे, अउ कहूँ ना कहूँ तो तोर मैं भी शादी करिहूँ, तो मोर कहे के मतलब हे, बटबटाए झन कर। अउ बड़े जीजा ला मैं देखत हूँ कि चल ओखर बात ला ठीक हे, वो ह देवता धामी हे, मगर जउन तोर छोटा जीजा हे, ओखर ले सावधान रह। काखर सेती ओखर थोड़ा सा समझ गए हस कि नहीं? हाँ, दोबारा मोला बताए बर पड़े झन, अउ बटबटाए झन कर। चल जा। मालिक, जय श्री राम। जय श्री राम। 2 मिनट रुक, का का करे हस आज काम म? काम म जेन जेन बूता जोगे रहे, ओला करके आए हंव। सब काम कर डारे? हाँ। तैं चेक करे रहे कि नहीं? करे हंव बाबू। अरे करे हंव बाबू, मैं सब जानत हंव, तोर एकर बहुत दोस्ती हे। त एकर सेती मैं तोला चितावत हंव, जब कभू एहा काम करे बर जाही ना, निपट जाही, तो तैं ह ओकर सुपरविजन ला कर ले। हाँ। भैया चल, जा। ठीक हे मालिक। जा। बाबू, हमन खाना खा डरे हन, अर्जेंट फोन आए हे, थोड़ा घर म काम हे, त निकलत हन। चल। हाँ। चल, खुश। तब, चल, चल। खुश। ले जात हन ना बाबूजी, हाँ। अपन ख्याल रखबे, हाँ? हाँ, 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 तुमन बहुत हमर ख्याल रखत हो भाई। मैं ना जात हंव बाबू, थोड़ा काम हे, ड्यूटी पकड़ना हे, मालिक बुलात हे। अरे तो अकेला अकेला, अरे तोला तकलीफ नइ होही? अरे खाए बनाए के? वो बोलथे रहूं बोलके, एक दो चार दिन रहूं बोलथे, त मैं का बोलंव, खाना बनाए बर तो महूं समझत हंव कि तकलीफ हे मोला। सुन, सुन बेटा। हाँ बाबू। जइसे ओला छोड़ देबे, तो तकलीफ जाही। अउ फिर आजकल के लोग लइकन हे, मैं अपन बाबू ला बोले हंव कि जा भाई, ओला छोड़ के आ जा, अपन बहिनी ला, मोर हिसाब ले तोला साथ लेके चल। ठीक हे। आओ। क्या? चल जाए का बाबू, तहूं संग म खाना बनाही कोन का, वो तो पूछ ले। हाँ बाबू। त हम एक दू दिन रहन दे। देख बेटा, मैं जानत हंव कि तोर मन हे रहे के, तोर घर हे, मोला कोनो एतराज नइ हे, लेकिन एकरो चिंता हे। काखर में खाही, काखर में, है ना, काखर काम हे, दौड़ा धूपी के, है नी? तो एकर सेती मैं कहत हंव कि तहूं चल दे एकर साथ। फिर जब तोर मन होही, तोर घर हे, तो मैं दूनों झन आ जाहूं। ठीक? ठीक हे बाबू। ठीक हे। खुश रह, दूनों झन मन साथ में। बढ़िया रहिहा बाबू, है ना? हाँ, हाँ। चल जी। हाँ। बहुत चिंता करथव तुमन मोर। दूनों झन मन चले गे हे, बने नइ लगत हे बेटा। मैं तो हंव गा। हाँ बेटा, तोरे सहारा हे मोला। पढ़ लिख के तैं आगू बढ़। खराब लगथे, दूनों दमाद मन चले गे हे, दूनों नोनी मन चले गे हे। तोर सहारा हे बेटी, चल जा, तहूं जा अपन काम में जा। कइसे मानिस गा बाबू? एक नंबर, दाल भाजी अउ मस्त दाल खा के। हमला लहसुन के, मिर्चा के, खड़ी मिर्चा पीस के, हाँ। हमला दे खवाए। हाँ। त चल ना आए तक हमर घर डहर का। हाँ, तोर घर का जाहूं भैया, मैं पौवा मारे ला आए हंव, अपन घर जाहूं मैं। अइसे त गौरी भट्टी आ रहेगा। का गा? त चल ना, त हमरो घर हम आ लेबे, साढ़ू भाई। लेबे नइ करत हे, त का करे ना महूं तोर का? मैं पीबे नइ करंव, त कहाँ ले पियाहूं तोला भाई? तोला मानिस हे, बाबूजी हे, हमला मानिस नहीं, चटनी म खवाइस हे, मिर्चा लहसुन। हैं? आगे हमू ह तुरंत। तो मनाए तेकर पीछे महूं आगे। काम रे भाई, काम चला रहिस हवय। हाँ, तो आगे ना भाई। चल ठीक हे। चल ना घर का। नहीं, नहीं जाऊं मैं। ले चल ठीक हे, जाओ। कइसे तोर धान हे जी? मोर धान तो बढ़िया बढ़िया हे जी। मोर धान के दे, ए ले, रोपा ले ले, बिसा ले। मोर तो पहिली रे बाऊ हो गे, बियासी भी हो गे पहिली, पहिली। मोर तो अभी बियासी नहीं होए। हाँ। का बतावंव गा, मोर माथा धर के रोवत हंव मैं। हाँ। पानी कांजी कइसे तोर? पानी कांजी नहीं हे। हाँ, तभे एकर नाम से पछवा गे जी। देखहूं ना वो बोले। हाँ। पानी डालहूं। हाँ। तब बियासी करहूं या तो रोपा लेहूं। हाँ। तब धान ल खोंचहूं मैं। हाँ। पानी के वजह से लेट होइस। पानी के वजह से लेट होवत गा जाने। ठीक हे। का बतावंव साले, दुखे दुख गा। आन साले पहिली के किसानी करे गा संगवारी। हाँ। तभे नहीं पछवावच। ये तो मैं पानी के चक्कर में पछवा गे रहूं गा जाने। पहिली बग बियासी कर देबे ना। हाँ। त नहीं पछवावच। का हे भैया, हमन किसान आदमी हन। हाँ। धरती माँ के सेवा करबो त मेवा मिलही। मेवा मिलही गा, हाँ। हाँ। ले ना आन साल ले उतनी करहूं अब साले ले। हाँ, हाँ। चल, चले। चल। हाँ। चल, जा घर जा, महूं जात हंव। हाँ, हाँ। यही घर म लड़की हेवय। चल देवा देथंव काका। दे दी। हाँ, हाँ, दे दी, दे दी। चल। घर म कोनो हव गा? ये लड़की हेवय गा? हवय ना गा? हाँ, लेके आए हंव दे लड़का ला। त एकर सियान मन आए गा, लइका के? नहीं आए गा। हाँ। हाँ। आपे मन आए हो? मही आए हंव संग म। एकर कोनो नहीं हे गा। हाँ। काम बुता बढ़िया करथे लइका ह। हाँ। का काम करथे लइका? खेती किसानी वैसे करथे गा। काम बुता करथे न जी। हाँ। अब हमरो बहिनी पढ़े लिखे हे गा। अब जानथस आजकल के जमाना में पढ़े लिखे बहिनी मन ह। मैं तो कम पढ़े लिखे हँव गा, ज्यादा पढ़े लिखे नहीं हँव। लबारी नहीं मारँव। हाँ, हाँ। ये सियान ह, जानत हे? हाँ, जानत हे। हाँ, वो जानत हे का? हाँ, जानत हँव। पक्का तोर गाँव के ना? गाँव के, गाँव के गा। हाँ। गाँव के। आओ बहिनी, सगा हे, पानी नहीं दे मन ला। हाँ भैया। ओ, पानी नहीं लाया कर, पाँव पले कर, कर। ये हमर बहिनी हे। ठीक हे, ठीक हे। पसंद हे जी? हाँ, मोर पसंद हे भैया, अब ओकर मन ला पूछ ले। आओ, पूछबो गा, हमर बहिनी काबर नहीं पूछबो गा? भाई, पढ़े लिखे हमर बहिनी, ओला तुमन देवत हन। कइसे लगिस बहिनी? लइका मन? तोला पसंद आइस कि नहीं? अब जैसे तुमन देख लो। हाँ, ठीक। ठीक हे। ऐसे पाल पोस ले मोर बहिनी ला। हाँ जी। मोर बहिनी फैशन वाला ना। हाँ, हाँ। ओकर खर्चा नखरा सब उठाए पड़ही तोला। हाँ, हाँ। मोर बहिनी पढ़े लिखे हे, शिक्षित हे, ओकर जिम्मेदारी उठा लेबे ना। हाँ जी। उठा लूँ, चिंता मत कर। खाना वाना बन गे बहिनी? चला सगा, खाना वाना हाँ, खाते हैं। चला, चला। चला। बन गे हे? हाँ। बना दे नोनी, हाँ? हाँ, हाँ, चल। हाँ। अउ सारा, अतके बस, अउ नहीं? एक नंबर सब बढ़िया बनाया हे जीजा। हाँ, चल, भाटो हो, दोनों झन। अब हाँ। ओकर मोर तो जमबे नहीं करे, बनबे नहीं करे ओकर का। अच्छा, बड़े करा। दा। बड़े साधु हे। बाप जियत तइसने हमर ससुर हे, ओला मान सम्मान करे, नहीं रे? अरे हमर बाप ओकर सम्मान ज्यादा करे, अपन लइका हाँ, सम्मान नहीं करे। नहीं जाने। समझे, हमरा साढ़ू? अपन लइका नहीं समझे, ओला लइका समझे। अरे यार, क्या सफेद वाले लायो, लाल वाला लाना था यार। ये छोटे साढ़ू तो हमर लगे भी। क्या होगा भाई? बने न मारा अभी सादा ला तो मार, ओकर बाद लाल लाबो। छोटे, एक बात अउ लाही, हमर साला आय हे, है ना? घर ही खर्चा टेंशन मत लेते हैं। और इसी में काम चलो। हाँ। बोल दा गोरी भट्टी पैक करवा। हाँ, ले आओ काची। चलो, ठीक है। कोई सारा करही? ठीक है। हाँ, हमर सारा करत, करत धन नहीं। हाँ, करत। हाँ, ले, तहीं पहले मार, अउ बची ते अउ देबे ला। हाँ, अउ दे। चलो, ठीक है। हाँ, चल मार। चलो। यस। अब बड़े साढ़ू तो गए। ओकर जमबे नहीं करा, हाँ। ओकर हमर। कड़ा माल का देसी का? एकदम। हाँ? एकदम कौन सा कंपनी के लाया है यार, एकदम ओरिजिनल माल है। बहुत हार्ड है। झाड़ू। गमछा रे। बस, बस। बढ़िया चखना भाटो, आज खाओ बढ़िया लाम है। अरे वो चिकना नहीं आज रे। का चीज भाटो? वो हर रेंग दे रही। हाँ। मुर्गा तो पकड़ा थे। रेंग दे यार भाई रे, नहीं तो व्यवस्था हो जाती। व्यवस्था करे ल पड़ेगा ना यार, तब तो जमेगा, नहीं तो क्या खाएगा, क्या पिएगा यार। हाँ, उसको बोलना है यार। आप तीनों झन पकड़बो तो पकड़ाही। हाँ, चल ठीक है। अकेला में तो नहीं पकड़। ठीक है, ले। ठीक है, थोड़ा थोड़ा है ना? हाँ, ये दे, थोड़ा। हाँ, चलो, चखना लो। अपना माचे। हाँ, चल, ठीक है। बढ़िया ही व्यवस्था भाटो करे हैं, देख ले इतने। ठीक है भाई। एक नंबर। बहुत बढ़िया। व्यवस्था देखो। और दू गोड़िया भर के व्यवस्था कर दे। चार गोड़िया। हाँ, नहीं, दू गोड़िया। अब सब करवा, बाबू नहीं है ना आपका। हाँ। बाबू इस कुछ नहीं कर सकता। कुछ नहीं कर दे, नहीं कर दे, ठीक है, साला साहब। हाँ। चलो ठीक। हाँ, वो नहीं कर दे। बढ़िया ही भाटो। हाँ। रोज, रोज करबो। हाँ। ले चखना ले। हाँ। अउ मोर टेम अउ खाते हैं। हाँ, भाटो। हाँ, बहुत खवाए मोला रे। हाँ, बहुत खवाए साढ़ू। ते बाद में तोर शादी होइस हे। पहली आए नहीं। हाँ, हाँ। है? ये तो छोटे है ना। हाँ, हम खाना बने। हाँ, यही ला। हाँ। चल, घर महिला साढ़ू घर जाया जाए, पैसा कौड़ी मिल जाही कोनो करा, काम बूता लगा। हाँ। राम जी साढ़ू। खुश रही भाई। सब बढ़िया घर दार? हाँ, सब बढ़िया है। सारी है? सब बढ़िया, बढ़िया है। हाँ। तोरे करा आए रहेंव गा। हाँ, बताओ। 20,000 दे देते कोनो करा। पान ठेला हुआ खोल के गुटखा पानी बेचतेंव जी। अरे, देखत हे, सास के फैशन ला। 3,000, 4,000 के तो साड़ी लेथे। हैं? देख ले भाई। हाँ, देखत हँव। हाँ, है ना? तो कहाँ के पैसा होही भाई? जुगाड़ उगाड़ कर देते जी। का जुगाड़ कर? हवा हो। नहीं, ये कहा छोड़ दे। नहीं है भैया, हमर इधर बिजनेस में ना बहुत लॉस होए हे, है ना? लॉस होए हे ना? हाँ, अब ये देखा तो रहती तो दे देते भाई। देखा भाई, कोशिश वोशिश करके। का कोशिश गए थे तो हमरे घर के हवे हो, पैसा वैसा नहीं है कहा थे। आसरा नहीं है भाई, मुश्किल है। वो बड़े करा देखते नहीं, बड़े करा, बड़े करा, हाँ, जीजा करा तो भेज हाँ, देते। वो लोग के पास बहुत बहुत पैसा है वो कर। चले, पता करके देखा। हाँ, देख ले, देख ले, देख। और सब बढ़िया ना? खाना वाना खा के जाए थे? हाँ, हाँ। हैं? आसो खेत के धान बढ़िया होय हो। अच्छा, आसो के धान ह बने होही जी। हाँ। त बने अब खेती ल करे त इसने धानो ह दिखत हे, त पैसा तो आबे करही ना धान हाँ, में। और 3100 रुपया कुंटल भी हो गया हवय। हाँ, बने तो हवय। 2500 तो रहिस का? 3100 हो गया हवय। हाँ, ले का हो गए, बने तो हे। चले जाए जी बड़े साढ़ू में, पानी वानी पैसा कौड़ी देना है। हाँ, हाँ, मौसम बना। जी साढ़ू, प्रणाम। आना है, सब बढ़िया का? हाँ, सब बढ़िया है। काम बूता चलत बढ़िया? चलत हे, उसने हे। हाँ, अभी उसने हे? का उसने हे का? लड़ंग बड़ंग हे, आसो मोर कारोबार हे। हाँ। तब तोरे करा आए रहे। तो कमिया लगे रहे हवा, जो गोपाल का उघा था, का होइस हवा? वो गए, ओकरो गाय गरुआ मन आजकल के हे, वो नी चरावत हे। हाँ। वो तो सुना दीस भाई। तो भैंसी हवा तेना बने दूध दूध देवत हे ना? वो नहीं देवत हे। नहीं देते, छोड़ा दे। हाँ। दीही का, दीही। अब कैसे करबे? दीही अब। भला 2-4 महीना टाइम लागी, 50-50 हजार के तो भैंसी हवा। मैं सोचत रहे, बड़े साढ़ू में चले जाए, और 20,000 दे देते गा। अब भैंसी वैंसी में पोसावत नहीं है, दुकान पानी खोलते हैं। और कोनो में ठेला वेला गुटखा पानी बेचते हैं। हाँ। कैसे हो? 20,000 दे दे कहा थे। नहीं, ये कहा थे साढ़ू, कैसे करन, अभी खेती सन लगा दे हम। देख ताक के जुगाड़ लगावर भैया, काम चला है तबे काम है बनी। तो ज्यादा इमरजेंसी है का? का का? अब के महीना में दे दूँ? दे देगा 6 महीना में। 6 महीना में? हाँ। 6 महीना में दे दे कहा थो। अब दे दे था बहिनी, तोरे बहिनी के दमांद है, तोरे बहिनी बरता है, दे दो। दे दे तो फिर रखे हो। फोन पे में डाल देता ना। हाँ, उसमें कर दे। चल ले। तो खाता में पैसा हवा। ले नंबर बतावा। डाल दे 0930। हाँ, डाल के, डाल के, डाल के। देख, मैसेज आ गया। हाँ, ठीक। आ गया? अरे, कोनो काल काज गात खाना ना खा जाबे। अब भाई के नहीं लगे जी, थोड़ा वो डरा इमरजेंसी है। ऐसे ठेला लेबे तेना जरूरी है। हाँ, बात करके आए रहे हम। हाँ। वो आज ले देख, ताकि जाबे चोर चिन्हा ज्यादा रहिथे। हाँ। हैं? ओतेक ओतेक पैसा ल धरे हव। वो नहीं लगे, मोबाइल से छीन के फिर ये कर दीनी, पर भंजा डरथे आज के जमाना में। आजकल वो नहीं पावे, नहीं स्टेप, वो वहाँ कोड नंबर है। ऐसे? हाँ। ले चल, ठीक है। चल, आगे जोगी पारो तो हूँ, चल। ले। भूख लगा थे, चल, चल, घर डहा। 7-7 महीना हो गे, मोरेच बहिनी हे त का हो गे? पैसा ला दे देते छान, जा ना लेके आ जा बेटा, हम उमन ह नहीं दे होय के नाव लेवत हे ता। देना दिही हो, धीर मत कोन दिन म दिही? दिही, हमर तो जरूरत आ गे हे, तो देना चाहिए ना ओला। ले तो जावा ता। जा। ले ठीक है, जात हूँ। लेके आबे सफल मांग के पैसा मन ला। हाँ। खाली हाथ मत आबे। बिहार मंगलू हमरो होही बिहार, हमरो होही बिहार मंगलू हमरो होही बिहार। रुक ना। श्री देवी कस बाई लाबो हमरो होही बिहार, हमरो होही बिहार मंगलू हमरो होही बिहार। चश्मा पागे, चश्मा पागे। हीरो कस दिखत हव दादा। हाँ, हीरो कस दिखत हव दादा। ठीक है। अरे मिक्सचर भी पा गया यार। क्या बात है। खाने खाने पे लिखा है दाने वाले का नाम। साले में एक आध दिन जुगाड़ उगाड़ नहीं दिखत हे, चोट्टा बइगा कहाँ लग गए मोर। आती तो थोड़ा मिलती दान दक्षिणा। नाम चोट्टा बइगा कहाँ लग गए जाने। आवत किसे लगा साले। आवत नहीं, आवत नहीं, चोट्टा बइगा कहाँ लगा जाने। ओ, मैं चोट्टा बइगा। ओम, मैं चोट्टा बइगा। ओम, चोट्टा बइगा। आ आज मुर्गा फंसिस साला। तोर बाबू नो हंव बेटा, तोर कका हंव गा। मैं बइगा हंव, मैं बइगा हंव, मैं बइगा। बइठ बेटा, बइठ, बइठ। मैं बइगा हंव। मैं बइगा हंव, मैं। मैं बइगा हंव। हाँ, का दुख हे बेटा तोला? मैं बइगा हंव। हाँ। पिए हे का गा? नहीं पिए हे गा। मैं बइगा हंव। दिमाग थोड़ा से। अच्छा। मैं बइगा हंव। फूंके बर तो फूंकहूं। दक्षिणा 12,000 रुपया लगही। हाँ, ठीक हे, ठीक हे। दक्षिणा मढ़ा दे बेटा ए जगह। हाँ। मैं बइगा हंव। दक्षिणा रख दे बेटा एमा। मैं बइगा हंव। दक्षिणा रख। मैं बइगा हंव। तें तो किसानी करत हस का जी? चुपचाप ये बाबू, समझ गए? ये दक्षिणा हे रे। मैं बइगा हंव। तो फूंके लगही बेटा अब ना। मैं बइगा हंव। ओम चोट्टा बइगा मैं, चोट्टा बइगा, मोर गुरु फूंके, मोर चेला फूंके, मोर डौकी फूंके, मोर गर्लफ्रेंड के फूंके। मैं चोट्टा बइगा। मैं चोट्टा बइगा, मोर फूंके, मोर डौकी फूंके, मोर आइटम के फूंके। मैं बइगा हंव। मैं बइगा हंव। मैं बइगा हंव। मैं बइगा हंव। यहाँ कइसे करथे रे हर? मैं बइगा हंव। देख ना, देख ना भैया। चोट्टा बइगा कहात लग गए हे। कइसे करथे हर? मैं कइसे करथे रे? कइसे करथे हर? कइसे करथे रे? मैं चोट्टा बइगा हंव। मैं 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 बइगा हंव। ये कइसे करथे रे? मैं कइसे करथे रे? कहात लगे चोट्टा बइगा हंव, नहीं जानत? मैं बइगा हंव। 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 मैं बइगा हंव, कहात हंव ना। मैं बइगा हंव, कहात तो तोला समझ नहीं आय का? नहीं आय समझ तो। ये दादा, मार दे। ये दादा, ये दादा, नहीं मार, नहीं मार। बइठ भाटो, का चलत हे सब? बने बने? हाँ, सब बने बने। का हाल चाल? ए दे, देखा दे, तो हालात हे सब तो खराब हे एकदम। कइसे? घर म दाल चाउर नहीं हे, अउ पागल हो गे हे घर म, अइसे अइसे घर म दे दे कि का बताओं। कइसे पागल हो गे? भैंसी चोरी हो गे हे तो पागल हो गे हो का? ओहो, एला सदमा लग गे हे। त? अउ ठेला बर 20,000 रुपया लाही त का हो गे? उधारी भी बाढ़ी दे दिस का? अब वो जाने भाई, कइसे कइसे करत हेवय। ओ दे पागल हो गे, फिरत हेवय, उंडे हो दे, ओ दे देख सकथो तुमन। दार को कुछ नहीं हे, देख ले भाटो। ओहो, सही में स्थिति खराब हे। तोर दीदी 20,000 मांगबे कहिके हवय। ऐस काम कर नोनी, एखन ना चाउर मंगा के रांध के खा लेबे। चल मैं जात हूँ। हाँ। ए, दिल दिया हूँ तुझको, दिल हरन मेरा नाम है। खेती किसानी करना यही मेरा काम। अभी मजा आएगा ना भिड़ू। यार भी मिलेगा, दिलदार भी मिलेगा, अरे डरने की क्या बात है। अरे रे रे मेरे भैंसी किसके साथ है, मेरी भैंसी किसके साथ है। ए, उठा ले रे देवा। ओहो, बपरा के भैंसी का चोरी होइस, एला पूरा सदमा हो गे रे भैया। उठा ले रे बाबा। ओ दे, जाथे। ठीक हे, मोरे भैंसी हे ना? उठा ले रे बाबा। हाँ, भैंसी आगे, भैंसी आगे, भैंसी आगे। भैंसी आगे, भैंसी आगे, भैंसी आगे। अच्छा, आगे, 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 आगे। ठीक हो गे? हाँ, हाँ। तो सदमा हो गे, ठीक हो गे? हाँ, हाँ। हैं? हाँ। भैंसी नहीं देखत रहेंव ना, हाँ। तो दिमाग उमाग मोर काम नहीं करत रहिस। अइसे? हाँ। चल, सारी में लेगत हूँ। ए दे, ठीक हो गे, भैंसी ल देखी, तोर गंवाए ते भैंसी मिल गे। बइगा गुनिया देखान त ठीक नहीं होई, भैंसी देखान त ठीक हो। वो ठगू बइगा ल देखाबे तो कहाँ ले, अपने संगी ल तैं पार्टनर की को लाए रहनी को। हाँ। हैं? बात खुद सुने हाँ। ये सदमा हो गिस का भैंसी चोरी के नहीं का? हाँ। अब बढ़िया खाहा कमाहा, मैं जात हूँ। रुका ना तो भाटो, खाना वाना खा के जाबो ना। ले भाई के नहीं लगे, नहीं लगे, चल। चल आवा। चल। कतका टाइम आही तब वो। अई, आगे जी। पैसा ला लेके आए हज? अरे, साढ़ू हा देहा किहिस हवय, दिही धीरे धीरे। कोन दिन मा दिही, दिही, दिही कहत हस तहूँ हा? अरे, देहा किहिस एक महीना के अंदर। मांगे नहीं होबे तभे तेकरे सेतिर त हे। मांगे हो, मांगे हो। तो कोन दिन मा दिही? देहा किहिस भाई, मत कर, तीजा पोरा दिन आगे, तोर भाई आते होही घलो। आते होही। ओ दीदी। हाँ। चल दीदी, तोला लेगे ला आत हँव, जल्दी चल दा। खुशी रहा। टाइम नहीं हे बैठे के। चाय पी के नहीं जाते? नहीं लगे बहिनी, नहीं लगे, अउ बहिनी मन लेगहूँ। चला जल्दी। ले जा, बैग वगैरह ला ले। जा। जा। चल, चल। जल्दी आ जाबे, हैं? हाँ, हाँ, ले जात हँव, हैं? चल, ठीक हे, जा। हाँ। चल। चल। जा न भैया, अब रांध करके खा ले। चल। हेलो। हेलो, हाँ भाटो। अरे मोर बहिनी रोड में ला के रख दे ना गा। हाँ। तुरंत निकलहूँ वापस वहाँ रिटर्न। हाँ, हाँ। ठीक है ना, ठीक है सारा, हाँ। टाइम के हिसाब से भाई। जी, जी, हाँ, रोड में खड़े रहिए, मैं आत हँव। हाँ, ठीक है, ठीक है, बन जाए, बन जाए। चल, तो भाई, फोन आया। रोड में रह। चल भाई, बन गया। जाओ, जाओ। ठीक है, वहाँ पर निकला था। हाँ। तो नहीं, तो लेट हो जाता। हाँ, टाइम नहीं होगा, चल, चल, चल। धीरे धीरे आ जा। सोचे रह, सोचे भी रह। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब मोर छोटे बहिनी ला ले आत हँव मैं। हाँ भाई, चला। ठीक है दीदी। हाँ। हाँ। ए, उठा ले रे देवा। तो घुसन में। बने बहिनी। सब बने बढ़िया, मस्त मजा आया ना, इतना जल्दी टाइम निकल गया, पता नहीं चला। इतने साल के बाद हम लोग मिल रहे हैं। हाँ, बहुत दिन के बाद। अउ भैया कहाँ है, दिखत नहीं है? का पता, घरे में होही। जाना है भाई, टाइम होवत हे, पता है? हाँ। भैया। हाँ दीदी। आ ना जी, हमन जात हन। आ ना भैया। हाँ दीदी, हाँ। ए दीदी, हाँ, नहीं ना? हाँ, हाँ। जाके? ठीक है जी। ए दीदी। का लुगरा ल देथस गा मोला? बने ला तो देत हँव दीदी, ये देख तो बहू बहिनी ल दे हँव, हाँ। ये ले पकड़ दीदी। बहुत अच्छा साड़ी है भैया, बहुत मस्त। बढ़िया है ना दीदी? हाँ। एक नंबर। मोला का लुगरा ल दिए मोर भाई, मोर ददा रहिस, अच्छा रहिस हे। काबर रोथस दीदी तेहा? दीदी, बहुत अच्छा है भाई, मस्त, एक नंबर। ये ना भाई। तोला का होगे बहिनी? ते काबर रोथस? काबर रोवत हे? देखा तो जी, मोला 500 वाला लुगरा ल दिए, मोला 50 वाला लुगरा ल दिए हे। ऐसे रे, ऐसने कोन करथे रे? हैं? ये तो काम करथे तेनो ओतका पानी पहिरे का सुग्घर पहिरथे। हमर घर में का कमी हे तेमा बता तें। चल भाई, 12 महीना तिहार की भेज दे, त ऐसना हरकत करबे। अरे, सबो ल बने बने दे हँव गा भाटो। का बने बने दे, बता, ये बने हवय, बने हवय, कोन बने हवय? अरे, लुगरा हे भाटो, 50 के ले, चाहे 5 रुपया के ले, लुगरा लुगरा होथे भाटो। लुगरा लुगरा ले, नहीं रखा, पहले रख लो बहिनी एला। अरे तोर घर के तोर बाई ल पहिरा देबे जी। क्षमा कर भाटो, गलती होगे, मोला माफी चाही। आप मन ले रख लो, यदि 50 के 500 लेहा साड़ी भाटो। जम्मो बहिनी ल बरोबर दे हँव मैं, मोर से गलती होगे, क्षमा माफी। चल कोई बात नहीं है, ले भाई, ये नहीं लागे। ले चलत हन। ठीक है ना दीदी? ठीक है, और साला बढ़िया व्यवस्था रखे रहे। चला। ठीक है, ठीक है, मस्त खाबे पीबे, हाँ। थोड़ा सा मार लेबे। हाँ, हाँ। हमन ल याद करत रहिबे। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के मिशी और ये है मोर टीम। का हमर चैनल के का नाम है? MLSCG comedy Mannu Sahu. और वो चैनल में का ही? एकदम बवाल होगे। हाँ, तो आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करा ताकि ये नाटक आप मन ला नोटिफिकेशन के द्वारा मिल जाही। जय जोहार, जय मजाक से। हाँ, वो हंसी मजाक से भरपूर नाटक है भाई, जरूर जरूर देखा और शेयर करा, ठीक है? और जय जोहार, जय छत्तीसगढ़। खत्म।